है 2 महीना नैहर का हम चल गनी मरद मेहर में केकर ना झगड़ा होला आए एकर मतलब ये है कि तू बियाह क के लेके आ जब कौन आइल बिया मंग धोवनी आज उनकर हम खै नहीं पता भाई भाई कुछ भी कहे जी हमके जोड़ी न हमर माई कहेले न कि चुल्ले बारे बबी अपना मन से बियाह कइले बारे त का सुपर से ऊपर भी दुल्हा खोजले बारे हमार संगतिया कहत सनो के माटी में लेटा हीरा मिलल बा कहनीर जी कहनीर अरे ई का होता जी ई के ह तू के 2 महीना खाते हम नैहर चल गनी त रउआ ई केकरा लेके आ गनी रउआ के है जी न त कतरे बियाह नहीं के भाई अरे भाई बैठो ना तू चुप रह अभी तू चुप रह एकदम तू चुप रह अरे बात करता नहीं से बात करता अरे ई कैसन मरद रे एक है मरद तोर कैसे बढ़िया से मरद ई मरद वाली बनतिया तू मरद वाली बनाता बताइबा जल्दी अजय बताइबा जी रुक रे भाई पर रोको सा रोक तहार तू पबैलु है हो का भइलु है मतलब घर नहीं हट ए चलो के जी ई के हो अरे अरे ये लंडी छिंगड़ी अरे भागलिया मौसम अरे तू जब एक मिनट में अरे आवा तनी बीरनपुर से पैदल है ठीक बा जौन कहीं तो अंत ठीक है कनी एकर फैसला काल होई चली ऊपर चली हेने ओरे ठीक अरे होय देखा एकर रवा भाई ठम के चल हां मैंने बारात डोली चढ़ के आई रोड घुमनी के लेके बरानी जवन भइल तन भइल एकर फैसला काल होई अभी रवा चलिए जैसे ए हेने चली हेने बैठी हम का एते से आई बनी का कि हम बियाह के आई बनी ओ तू तो बियाह टाइम पर कहो हम बियाह के आनी बारात लेके गइला डोली में आनी हम अब कहल करबै रोड छपनी के फिनाल जाते ठीक वाही की आई मेरे कोना के मजल बा बैठी देखा तनी नो कौन भातर कटनी ले जाती हमर मरद के हमरा सामने नजरी से ई का बोलतिया ई सब रउए चलते हो रहल बा ठीक नो सब फैसला हम कर तनी का करम जी का करम और करतन सुनो लोग बैठो सुनो तो हम खा के चलो हम ऊपर आवा तनी चलो जल्दी आई हां एकदम जल्दी जितना जल्दी हो सके आई हां चलो ठीक बा हमर करम फूट गई रे दादा लिया गंगा जल मांग दो दो जा रेल भाग जा खिसिया गोलू काहे ना खिसिया जी हमर माई के हमर पूरा खानदान के तू धोखा देला हम का धोखा दे तब का के हम नहीं जी उ कौन रानी है जी कौन छीनरी है कौन अरे कर के पहले भी अबरे छोड़ देल रही छोड़ दे रही छोड़ के ना छीनरी ले रे आ रवा के कोई से कहती है रे दादा हमर पतार के कहती है मन तो कोट नहीं कर रही है मार जा जा दादा अरे हाथी गोरा खाता नहीं कि चलम चली जल्दी है जैसे अजी हेने लेके जाके हमरा अरे चलम कि ना हां जी हमरा ऊपर नीचे अरे सवातिया छोड़बे कि ना तू आए सर देख मैं प्यार से समझावा तनी हम प्यार से समझना समझो का समझ रे खड़ा समझो आए तू का समझ अरे बाप रे इतना अरे मैं झुमका के नहीं गिरल देख रे अरे का है कौन कहती है रे क्या हो छोड़ रुको जी देखिए नीचे के तो बाटे जी